बहू बेटा थे बेबे। अर तो वो बतला लिए, अक तेरी माँ कित ना जाती। बोला, कित ना जाती, कित खंदावै तू मेरी माँ नै? अक तेरी माँ नै है ना, कहते कहते पूरे महीना अर गंगा जी के घाट पर छोड़्या अर नहाया होगी। बोला, ठीक सै माँ, नहा कै आओगी? बोली, हाँ बेटा, सब जा हैं, ले मैं भी नहा आऊंगी। मैं भी नहा आऊंगी। अर तो न्यू बोल्या, माँ, कोई तो एक दिन नहा कै तू नहीं, पर कद तक नहाइए, तेरा एक महीने का सामान पहुंचा देंगे। हाँ। बोली, ठीक सै बेटा, और बढ़िया। वो बेटा तो जिब भी बढ़िया था, अर इब भी बढ़िया। न्यू बोल्या, माँ, गूंद के लाडू घाल दूंगा और गोला गिरी ले आऊँ मैं, काजू कूजू, और तेरा पीपा भर देंगे। बोली, अच्छा बेटा। गूंद के लाडुआ का पीपा भरवा दिया। बहुत बढ़िया है। अर तो जीजी बोल्या, सारा सामान घाल ले, पैक कर लिया। हाँ। बहू का आ गया बेईमाना। हाँ। बहू नै तो चून बूर के पाणी तै भे कै लाडू न्यारे घाल दिए। हाँ। अक ये ले जा तेरी माँ ताईं। हाँ। बोला, ठीक सै, घाल दे। उननै के बेरा वो घाल रखे, बोली, ये रे काजू कतली के किसे लाडू सैं? बेटे नै तो न्यू कह उठा लिए। हाँ। बेटा तो पाप का ना था। जी चाल पड़्या, चाल पड़्या तो छोड़्या। पहले इब तो धर्मशाला बणा रखी, कमरे बणा रखे, जब तो जीजी झोपड़ी थी। झोपड़ी थी। गंगा के कांठे झोपड़ी थी। बोला, भाई, झोपड़ी दे दो, मेरी माँ नै एक महीना ताईं नहावै धोवैगी, हाँ, और अपनी भक्ति करेगी। बोला, भाई, ले लो। वो झोपड़ी में रहण लाग्गी। जब कातक के रहगी ना 4-5 दिन, बे नहामती धोमती, और रोज कृष्ण भगवान का भोग लगामती, और गंगा माई की कहाणी कहती, वो लाडुआ नै खामती। जब वो आते जीजी गंगा माई नै वो कर दिए उसके। हाँ, वो तो बढ़िया। हाँ, बढ़िया लाडू बणा दिए गूंद गिरी के। अर तो बहुत बढ़िया लाडू, उन्हां तै भोग लगामती। जीजी महीना पूरा होणा हो गया। जब आया भगवान उतर के, बोल्या, बुढ़िया माँ, मांग, के मांगेगी? बोली, मैं ना मांगती कुछ, के देवैगा ना, वोए ले ल्यूँ, मन्नै वोए मंजूर सै, हाँ, जो मेरी किस्मत में है। उसनै जीजी झोपड़ी कै ठोक्कर मार दी, मकान बण गया बहुत सुथरा। अर जीजी अच्छा धन दौलत सब क्यांए हो गया उसकी में। हाँ। वो बेटा आया, बोल्या, ल्या माँ नै लिया आऊँ, तो कातक पूरा हो लिया। बोली, जा लिया। आगे देखा, मैं झोपड़ी में छोड़ के गया था अपनी माँ नै। हाँ। अर मेरी माँ तो कोन्या भाई, आड़ै झोपड़ी ए कोन्या। बोल्या, कड़े सी छोड़ गया था? बोल्या, आड़ै। आड़ै तो महल बण रह्या है। बोल्या, महल में बड़ के देख ले, कदे तेरी माँ हो। बड़ के देखे तो उसकी माँ अर आराम तै अपनी कहाणी सुणन लाग रही। बोल्या, माँ, राम राम। बोली, राम राम बेटा। माँ, चाल इब अपणे घरां। बोली, बेटा, न्यारा सामान सै, आड़ै रहो तो तू आड़ै रह ले, मकान बणा दिया कृष्ण भगवान नै। अर घरां चाल, घरां चाल। बोल्या, ना माँ, घरां चाल, तेरे बिना कुछ ना करना। बोली, ठीक सै बेटा, बड्डी गाड़ी कर ले। बड्डी गाड़ी कर ले, ठाडी भरगी। धन की गया गाम में, गाम में सबकै रुक्का पड़ गया। गंगा पै नहाण गई थी एक महीना, ठाड्या टम्पू भर ले आई। अर तो उन्हां बेईमाना आ गया बहू कै। बोली, इब कहते है ना, तेरी माँ नै लेके गया था। अर इब कह ना, मेरी माँ नै लेके जाइए। मेरी माँ नै मेरी माँ नै लेके जाइए अगले कातक में। अच्छा। बोला, ठीक सै यार, मेरी सासू माँ है, हाँ, तेरी माँ नै ले जाऊंगा। हाँ। अगले कातक के महीने में अर जीजी उन्नै माँ बुला ली। हाँ। अपनी माँ के तो खूब बढ़िया लाडू घाल दिए उन्नै। हाँ, सुथरे घाल दिए। गूंद गिरी के, अर जीजी भर दिया पीपा ठाडा। छोरी के तो पीपा लेके चाली, पाप में तो माँ पाप की वा, हाँ, बेटी उसकी। हाँ। चाल पड़ी, छोड़ आया। बोली, कड़ै छोड़ के गया था, वो काम करिए। बोला, मैं तो झोपड़ी में छोड़ गया था। बोला, झोपड़ी दे दी वा। वा झोपड़ी में रहण लाग्गी। जीजी ना नहावै, ना धावै, ना कहाणी सुणै, ना भगवान के ध्यान में। वा तो खावै लाडू अर सो जावै, खावै लाडू सो जावै। तो उस माई की जीजी भगवान आया, आके बोल्या, के चाहिए? बोली, उन्नै वाए कह दी, अब कुछ दे दे, हाँ, जो देगा वो मंजूर सै। जीजी नै झोपड़ी कै लात मारी, वा झोपड़ी भी उड़गी। हाँ। वा जीजी गाम में तड़पै। अर तो बोली, और के चाहिए? बोल्या, और भी के तेरा जी करै दे दे। वा सूरी बणा दी। अब खाया सरबत का सै सूरी के, जो तन्नै काम के करया। हाँ, वा सूरी बणगी, सूरी बणगी, महीना हुआ पाछै वो घाल्या। बोली, जा, मेरी माँ नै लिया। हाँ। वो गया, बोल्या, मैं अपनी सासू माँ नै छोड़ के गया था आड़ै। बोल्या, देख ले, आड़ै होगी। हाँ। जड़ै छोड़ के गया था उड़ै तो बोल्या, एक सूरी खड़ी है। बोल्या, या होगी तो। इसनै लिया, उस सूरी नै लिया घर नै। बोली, यो के करया? उसकी बहू बोली। बोल्या, मन्नै के करया, भगवान नै करया, कुछ करया जो। हाँ। अर या सूरी बणगी। वा फिर भी धर्म की थी, छोरे की माँ नै बोली, कोई बात नहीं, इनकी करनी इनके राह बेटा, अर म्हारी करनी म्हारे राह। पंडत नै बुला ले, कुछ उपाय हो तो बूझ लेंगे। हाँ। जीजी पंडत बुला लिया, पंडत तो बोले, कुछ उपाय हो तो बता दे यार, माणस जूनी में आ जा। हाँ, हाँ। बोल्या, सै। बोल्या, के? बोल्या, 21 कातक नहा रह्या हो ना, 21 का नहाण कर रह्या हो, हाँ, अर उसके नहाए ओड़ बनवा दे सो, माणस जूनी हो जाएगी। वा बोली, 21 नहाण तो मैं कर रही हूँ। बोल्या, तो तू नहा ले। वा जीजी बहू भाज भाज बाल्टी ले आवै अर अपनी सासू नै नवावै मसळ मसळ। अर वा बैठा दी अपनी माँ, वा सूरी आगै कर दी। हाँ। जीजी उसके नहाए ओड़ में नहा कर वा माणस जूनी आगी। हाँ। माणस जूनी आमते की साथ न्यू बोली, ए बेटी, ना तो तू पाप करिए, ना जिंदगी में मैं पाप करूंगी। हाँ। अर जिसी तेरी सासू धर्म की ना, सासू सुसरे, इसा धर्म का कोई भी नहीं होता जीजी। सासू सुसरे का दगा कोई मत करियो। हाँ, कोई ना करियो, अपनी सासू सुसरे सेवा पाणी करियो अपने माँ बाप की।